नाजरीन पठवार.com की तरफों अस्सलाम वालेकुम जी। असां इस वक्त गुजरहान मौजूद हैं जी। GT रोड तो असां जाने हैं पे रेलवे रोड पर और तुसां की खरसा रेलवे स्टेशन पर ते खाबियां ने शहर गुजरखान जी। बड़ा मसरूफ जी, मूंगफलियाँ जी, मलोक जी, सब्जियाँ जी। तो बड़ा प्यारा शहर है जी और क्या बात है इस शहर में। और हूँ टुरी पे जी असां बल्लें बल्लें रेलवे स्टेशन आले पास है रेलवे रोड पर जाने पे असां जी। बहुत मसरूफ तो कारोबारी शहर में रेलवे स्टेशन तकरीबन इतों बनी जासी कोई 700-800 मीटर बनी जाती। किलोमीटर तो घट है। और 1960 कैम होया, तकरीबन 150 साल हुई है जी इसी। 150 साल ने लगभग जी। बड़ा पुराना रेलवे स्टेशन है तो बड़े मुसाफिर इस खड़े तो बड़े मुसाफिर इस आंदे जी। बहुत रश रोड जी रेलवे रोड जी क्योंकि इतों बेवल जब्बर पडाना कलर वास्ते भी इतों ही जाने जी। काजमियाँ हैं और जितने भी इधर नाल मुलिका ग्रां है सारे इधर लगने जी। हूँ सामने रेलवे फाटक है जी, पासपोर्ट ऑफिस भी है। इतों खब्बे पासे मुड़सा जी रेलवे स्टेशन है जी और ये प्लाजा है और इसके बीचों में रोड गुजरी थे। सीधे जा सकते सज्जे पास जा सकते सामने टंकी जी पुरानी वक्तानी जी गोरिया ने गज लगे हुए। ये रेलवे स्टेशन है जी। पहुंची आए हैं जी। टिकट घर जी इतों तुसें टिकट वगैरह मिलने हैं जी। टिकट कहीं तो तुम पिशावर जाओ भावें कराची जाओ भावें लाहौर जाओ जी। गुजरहान जी अमन ना शहर जी। ये रेलवे स्टेशन है जी। गुजरहान बाबा कायद आज़म मोहम्मद अली जिन्ना रहमतुल्लाह अलैह यूनिटी फेथ डिसिप्लिन पाक रेलवे। तो हूँ तुसानी मुलाकात करानी है जी स्टेशन मास्टर होना जी। स्टेशन मास्टर साहब असें खुशी है कि तुम पठवारी हो तो बेवल नाल तुम ताल्लुक आ। ये तुम दसो कि इत्थै रेलवे स्टेशन गुजरहान कितना पुराना है? ये तकरीबन 1860 ने इसने है मैनुफैक्चरिंग। तकरीबन ये 150 साल तक इसने उम्र हो चुकी है। हाँ तकरीबन 150 साल तक पुराना है। 150 साल 1860 तकरीबन मैनुफैक्चरिंग हुई है। अच्छा तो इसकी कोई मेंटेनेंस वगैरह होनी रहनी? हाँ सराहना इसकी मेंटेनेंस साढ़े को स्टाफ है बकायदा इंजीनियरिंग स्टाफ है जो सराहना इसकी मेंटेनेंस करना जितना ज़रूरत पैनी अस खुद भी मतलब देख के दे देने वह चीज़ खराब इसमें ठीक करो। अच्छा तो ये अजकल इत्थै केह्ड़ी ट्रेनां दा स्टाफ आ गुजरात? साढ़े को इस वक्त कराची जाने वास्ते हज़ारा एक्सप्रैस, उस तो बाद थोड़ी अवाम एक्सप्रैस है, फिर रोही है जी खानपुर जानी है,
ਅੱਛਾ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਰੇਲ ਕਾਰਾਂ ਹੀ ਲਾਹੌਰ ਵਾਸਤੇ ਅੱਛਾ ਜਿਹੜੀਆਂ ਮਤਲਬ ਬੜੀਆਂ ਅੱਛੀਆਂ ਰੇਲ ਕਾਰਾਂ ਜਿਹੜੀ 3 ਘੰਟੇ ਲਾਹੌਰ ਤੁਹਾਨੂੰ ਪਹੁੰਚਾਉਣੀ ਹੈ ਇੱਥੋਂ ਪੌਣੇ 8 ਵਜੇ ਸੁਬਾਹ ਰੇਲ ਕਾਰ ਜਾਣੀ ਹੈ 11 ਵਜੇ ਲਾਹੌਰ ਪਹੁੰਚਾਉਣੀ ਹੈ ਕਿਰਾਏ ਬੜਾ ਮਾਫੂਲ ਹੈ ਅਤੇ ਹੁਣ ਮੌਜੂਦਾ ਸੈਟਅਪ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਰੇਲਵੇ ਕਾਫੀ ਬੁਰਾਨ 'ਚ ਰਹੀ ਹੈ ਅਤੇ ਹੁਣ ਮੌਜੂਦਾ ਸਾਡਾ ਸੈਟਅਪ ਸਾਡਾ ਇੰਤਜ਼ਾਮੀਆ ਨਾਲ ਵੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰ ਰਿਹਾ ਵੀ ਇਸਨੂੰ ਬਹਾਲ ਕਰੀਏ ਵਾਹ ਔਰ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਇੰਜਨ ਵੀ ਕਾਫੀ ਹੱਦ ਤੱਕ ਠੀਕ ਕੀਤੇ ਨੇ ਹੁਣ ਗੱਡੀਆਂ ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਸਟਾਪੇਜ ਹੈ ਉਹ ਵੀ ਜਿਸ ਅਸਾਂ ਜ਼ਰੂਰਤ ਮਹਿਸੂਸ ਕਰਨਾ ਜਿੱਥੇ ਸਾਡੀ ਇੰਤਜ਼ਾਮੀਆ ਸਾਨੂੰ ਤਾਮਲ ਕਰ ਰਹੀ ਮਿਸਾਲ ਅੱਜ ਤੱਕ ਗੱਡੀਆਂ ਨਾਲ ਹੜਤਾਲ ਹੈ ਤੁਹਾਡੀ ਰੋਡ 'ਤੇ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਜੀ ਜੀ ਔਰ ਇੰਤਜ਼ਾਮੀਆ ਸਾਨੂੰ ਕਿਹਾ ਕਿ ਕੋਈ ਗੱਡੀ ਵੀ ਰੋਕ ਕੇ ਜਿਹੜੇ ਮੁਸਾਫਰ ਲਾਹੌਰ ਵਾਲੇ ਜਾਂ ਪਿੰਡੀ ਵਾਲੇ ਨੂੰ ਚਲਾ ਦਿਓ ਠੀਕ ਹੈ ਸਪੈਸ਼ਲ ਸਿਸਟਮ ਦੇ ਰਿਹਾ ਔਰ ਬੰਦੇ ਆ ਰਹੇ ਨੇ ਕਾਫੀ ਹੱਦ ਤੱਕ ਹੁਣ ਮੁਸਾਫਰਾਂ ਦੀ ਕਿਆ ਸੂਰਤ ਹਾਲ ਹੈ ਇੱਥੇ ਗੁਜਰਾਨ 'ਚ ਮੁਸਾਫਰ ਕਾਫੀ ਹੱਦ ਤੱਕ ਮਤਲਬ ਹੈ ਮੈਨੂੰ ਤਕਰੀਬਨ ਹੋ ਗਏ 5-6 ਮਹੀਨੇ ਇੱਥੇ ਆਇਆ ਅਤੇ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਸਾਡੀ ਤਕਰੀਬਨ ਅਰਨਿੰਗ ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਹ 50 ਤੋਂ 1 ਲੱਖ ਰੁਪਏ ਰੇਜ਼ ਹੋਈ ਹੈ ਅੱਛਾ ਰੇਜ਼ ਠੀਕ ਹੈ ਕਾਫੀ ਹੱਦ ਤੱਕ ਸਾਡਾ ਜਿਹੜੇ ਬੁਕਿੰਗ ਸਟਾਫ ਹੈ ਕਮਰਸ਼ੀਅਲ ਸਟਾਫ ਹੈ ਉਹ ਮਿਹਨਤ ਕਰ ਰਹੇ ਕਾਫੀ ਅਸਾਂ ਨੇ ਜ਼ਾਤੀ ਵੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਹੈ ਮੈਂ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਵੀ ਬੈਨਰ ਵਗੈਰਾ ਬਣਾ ਕੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਕਿਰਾਇਆ ਵੀ ਦੱਸਾਂ ਸਾਡਾ ਕਿਰਾਇਆ ਬੜਾ ਮਾਕੂਲ ਰਹੇ ਨੇ ਅੱਛਾ ਔਰ ਸਫ਼ਰ ਚूँकि पिछले दिनों लोगों ने काफ़ी कोई इतमाद ख़राब हुआ है इसमें कोई शक नहीं लेकिन अल्लाह का तो बेहतर हो जाए इंशाल्लाह इसमें मज़ीद अच्छा कर सकते इंशाल्लाह बहुत शुक्रिया जी मेहरबानी जनाब थैंक यू बहुत शुक्रिया ये सारे मतलब ऐसे जराइल जो ये मैक्रो का ये 20 फोन है एक कंट्रोल ऑफिस सारा ये तो बैग सारी गड्डी कंट्रोल करना इसकी को राइट है कि नहीं मरना हुई अच्छा ਜਿਹੜਾ ਪੁਰਾਣਾ ਸੀ ਤੁਸੀਂ ਦੇਖਿਆ ਹੀ ਉਹ ਤੋਂ ਬਾਹਰ ਟੋਕਨ ਹੈ ਛੋਟਾ ਸਾ ਉਹ ਗੱਡੀ ਨੂੰ ਇਜਾਜ਼ਤ ਨਵਾਂ ਸਾ ਦੇਣਾ ਸੀ ਤਾਂ ਗੱਡੀ ਤਾਂ ਚੱਲ ਰਹੀ ਸੀ ਹੁਣ ਸਾਡੇ ਸਿਗਨਲ ਆ ਗਏ ਇਹ ਜਿਹੜੇ ਪੈਨਲ ਆ ਗਏ ਥੋੜਾ ਅੱਛਾ ਇਹ ਵੀ ਲੇਟੈਸਟ ਹੈ ਠੀਕ ਸਾਰੇ ਸਿਗਨਲ ਰਿਫਰੈਸ਼ ਕਰਕੇ ਪਤਾ ਚੱਲਣਾ ਵੀ ਕਿਹੜੀ ਲਾਈਨ ਤੇ ਗੱਡੀ ਆ ਰਹੀ ਹੈ ਬਕਾਇਦਾ ਆਕੂਪਾਈ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਉਸ ਜਗ੍ਹਾ ਇਲੈਕਟ੍ਰੋਨਿਕ ਸਿਗਨਲ ਹੋ ਗਏ ਸਾਰੇ ਕਾਫੀ ਹੱਦ ਤੱਕ ਮਤਲਬ ਇਹ ਹੋਇਆ ਹੈ ਤੇਜ਼ੀ ਵੀ ਆਈ ਹੈ ਸਾਡੀ ਪਹਿਲੇ ਸਨ ਸਾਡੀ ਯਾਰਡ ਦੀ ਸਪੀਡ 10 ਕਿਲੋਮੀਟਰ ਸਿਰਫ ਹੁਣ 50 60 70 ਤੱਕ ਜਾਣੀ ਹੈ ਠੀਕ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਠੀਕ ਹੈ ਇਹ ਸਾਹਮਣੇ ਲਾਹੌਰ ਦੀ ਤਰਫ ਜੀ ਸਾਈਡ ਜਿਹੜੀ ਹੈ ਪਾਰ ਸਾਹਮਣੇ ਫਾਟਕ ਵੀ ਹੈ ਬੇਵਲ ਕਲਰ ਵਾਲੇ ਪਾਸੇ ਜਿਹੜੀ ਰੋਡ ਜਾਣੀ ਹੈ ਪੀਸ ਬੜਾ ਖੂਬਸੂਰਤ ਰੇਲਵੇ ਸਟੇਸ਼ਨ ਹੈ ਜੀ और स्टेशन मास्टर बड़ा ज़बरदस्त इस तरह वो सफाई वाइट वाश और जिले भी नंगो जी चमक चमक कर रहा हूँ ये पीछे जी सर्विस सईद कॉलेज वाला पासा जी जहांगीर अफसर साहब बैठे जी मालूमात किन्ने पे जी स्टेशन मास्टरों को फूल तोड़ना मना है लेकिन सर्दी नाल फुल लेनी है निकले नहीं है लेकिन फिर भी तंबी की गई है कि फुल ना तोड़िया करो तो यही शुक्र हूँ उठी ना मुँह इतना ही तोया करो ये शिफ्टिंग इंजन है जी जिन्हें बोगियाँ आगे पीछे कर रही हैं मुसाफिर हजरात जी इंतज़ार जी बैठे हुए जी वेट करने पे रेल गड्डी है रेल गड्डी हूँ ऐसी पर लेट है तुसें इन्ना दसी सके क्योंकि लेट सी ये अपना एरिया है जी कॉलेज वाला एरिया है अपनी साइड जी मंदरा साइड पिंडी ये दफ्तर है जी जिथे अस चंद गल्लां पुछियां जी मजहर हुसैन साहब जी स्टेशन मास्टर जी बेवल नाल तलक है इन्हां नूं
सुहाना इलाका जी। बारिश ना होने की वजह थोड़ी दूर दूर धुंध नज़र रखनी जी। बड़ा सोहनी जगह है जी। गुजरहान तो फिर गुजरहान ही है ना जी। क्योंकि हड़ताल की वजह मुसाफिर काफ़ी जरा ना रेल ने सफ़र तो महजूज हो सन जी। तो होने ही पे जी दूआ त्रिया दड़ा नैक्सट वीडियो इंशाअल्लाह ताला गुजरहान नहीं तुसें सैर करासा जी। अदू तक जरा इजाज़त दसो जी। अल्लाह सोने वाला है।